निरहुआ के पहले भाषण पर ही संसद से सड़क तक हुआ बवाल। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल साथे साथे फेसबुक पेज पर रौरा लोग के तहे दिल से स्वागत अभिनंदन बा। जी हाँ, बता देहल चाहत हई भोजपुरी इंडस्ट्री के बहुत सुंदर गायक व अभिनेता साथे साथे आजमगढ़ लोकसभा क्षेत्र से सांसद दिनेश लाल यादव निरहुआ के संसद में भाषण पर आखिरकार बवाल हो गई। जी हाँ, ऐसा का कुछ भाषण दे दिले दिनेश लाल यादव निरहुआ संसद में कि बवाल हो गई। जी हाँ, हम खबर विस्तार से बताएं, लेकिन ओकरा से पहले एगो छोटा सा रौरा सब से हम आग्रह करतनी कि रौरा लोगिन अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल और ये पेज के यानी भोजपुरी स्पीड न्यूज के पेज के सब्सक्राइब और फॉलो नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब और फॉलो कर ली। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतानी। जी हाँ, हाल ही में भइल आजमगढ़ लोकसभा क्षेत्र में उपचुनाव में भोजपुरी इंडस्ट्री के एगो बहुत सुंदर अभिनेता दिनेश लाल यादव निरहुआ विजयी भइलन। विजयी भइला के बाद काल निरहुआ संसद भवन में अपन पहला भाषण देत रहले, जौना भाषण में पुरजोर तरीका से निरहुआ सबसे पहले भोजपुरी के 8वीं अनुसूची में जोड़े के मांग कैलन। जी हाँ, अतने ना, दिनेश लाल यादव निरहुआ कहले कि भोजपुरी भारत में लगभग 40 करोड़ लोग भोजपुरी के बोलेला सुनेला। साथे साथे और बहुत बड़ा बात कहले दिनेश लाल यादव निरहुआ कि भोजपुरी भारत के अलावा भी बहुत सारा देश बा, जैसे मॉरिशस ऐसा देश में भी भोजपुरी के मातृभाषा के रूप में बोलल जाला। ऐसे भोजपुरी के 8वीं अनुसूची में जल्द से जल्द शामिल कइल जाओ। साथे साथे दिनेश लाल यादव निरहुआ अपना भाषण के दौरान एगो और बात कहलन कि भोजपुरी इंडस्ट्री से हमनी के 3 कलाकार अभी वर्तमान में लोकसभा सांसद भी बानी सन, जौना में वो अपने आप के साथे साथे मनोज तिवारी और रवि किशन के तरफ इशारा करते हुए भी दिनेश लाल यादव निरहुआ यह मांग के बहुत पुरजोर तरीका से बहुत मजबूती के साथ अपना संसद भवन में रखल हैं। जी हाँ, अब देखिए आगे का होता, का भोजपुरी 8वां अनुसूची में जुड़ पाई, का दिनेश लाल यादव निरहुआ रवि किशन और मनोज तिवारी भोजपुरी के 8वां अनुसूची में जोड़ पाई लो। जी हाँ, ये बहुत बड़ा देखे के एगो मुद्दा बा। जी हाँ, अब देखी ई का होला, एकरा के जैसन एकरा प्रति खबर आई आगे रौरा लोगिन के हम बीच में लेके खबर आएम। जी हाँ, साथे साथे जात जात एगो रौरा लोग से हम आग्रह करतनी कि रौरा लोगिन हमारा ये यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर अपन ढेर सारा प्यार आशीर्वाद दुलार दी, ताकि रौरा लोग के बीच हम ऐसा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। साथे साथे रौरा लोगिन लाइक कमेंट और शेयर कइल ना भूली। कमेंट बॉक्स में आपन राय जरूर बताई। जी हाँ, नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।